जय जोहार संगवारी हो, आप मन ला मोर चैनल में, महेश तारम ब्लॉग चैनल में स्वागत है। आप मन कैसे हो? मैं तो ठीक हूँ, लेकिन मौसम की वजह से हर इंसान ला परेशानी होत हे। देख सकत हो मौसम कैसे करे हवे, एकदम धुंध बरसे टाइप के, एकदम बादल छाए हे। ये हमर गांव हरे छोटे से, यहाँ हमर छोटे से घर में हवे, यहाँ हमन रहिथन। आप मन ला अगर मोर वीडियो अच्छा लगथे तो प्लीज एक लाइक, सब्सक्राइब और व्यू ज्यादा बढ़ाहू संगवारी हो। बस मैं आपसे यही विनती करत हूँ। ये सामने में जो घर हे वहाँ काम चलत हे। अब का करही, मजदूर आदमी मन ला काम करना पड़ मजबूरी में। देख सकत हो संगवारी हो, ये छोटे से गांव हरे हमर, ये हमर बगीचा। अब गार्डन तो नहीं है, लेकिन छत ला हम मन छोटे से बगीचा बनाए हन, जेहा मोर पापा ह रोज के गार्डनिंग करथे, एक से एक फूल लान लान के जगोत जथे इहाँ। अब का करबे, इही काम हे, नौकरी करत रहिस हे त नौकरी ड्यूटी में जाए, अब रिटायर हो गे त इही काम करथे। खेत खार सब हे, लेकिन खेत खार भी ह संभालथे। हमन तो कभू खेत गे नहीं हन, जात रहे हूँ, लेकिन सबसे पहली जात रहे हूँ। ये हमर छोटे से गांव हरे, देख के दे। सब आदमी मन इहाँ उहाँ सब ठंडा के देखे कोई आदमी घर से निकलत नहीं है, सुमसाम परे हावे, एक दू झन आदमी भर दिखत हे हमर गांव में। कहानी सब खुसरे खुसरे हावे, अपन अपन खोली मन में खुसर के सुते हावे। हमर डहान तो मौसम ह 3 दिन हो गे इसने करे हावे। तुहर डहान कैसे करे हावे मौसम, ते जरूर कमेंट करके बताहू। और मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब जरूर कर दुहू। ये सामने में देख घर बनत हे, यहाँ बिचारी मन कमाए ला आथे रात दिन, का करही, मजदूरी नहीं करही त काला खाही। ठंडा लागे चाहे गर्मी लागे, करना है भाई, करना है। ये सामने वाले घर में बिल्डिंग बनात हे। अउ ये दे हमर घर के टूरी मन ला देख, नान नान लइका मन ला किंजरत हे गली में, 24 घंटा गाड़ी मोटर चलत रथे, एमन ला कोई होश नहीं है। वो पिंक कलर के पहिने हे, तेहा मोर हरे, मोर लड़की। अउ दोनों झन सहेली मस्त खेलत हे। अब का करही, घर में खुसरे खुसरे लइका मन बोर हो जाथे, लेकिन सियान मन नहीं होय। काबर ठंडा के दिन हरे ना, वो ठंडा के दिन में आदमी मन ह का बोलबे तेह, खुसरे हे, कोई काम धंधा तो है नहीं, लेकिन जे मन बनिहारी बूता करत हे, ते मन ह कहाँ घर में खुसरे रही, खेत जाना तो वहू मन ला जरूरी है ना। हाँ त संगवारी हो, मोरे चैनल ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू और कमेंट करके बताहू, ताकि आगे भी अच्छा अच्छा वीडियो डालूं। ये अम्बागढ़ चौकी में पड़थे ये गांव ह। मैं गांव के नाम तो नहीं बता सकूं, काबर कि तुमन आ जाहू ता। ये छोटे छोटे गांव हरे और ये हमर छोटे से गांव हरे, जिहाँ कम से कम 200 इसने घर हावे। बहुत झन मन इहाँ यूट्यूब वीडियो बनाथे, लेकिन ये मोर पहली ब्लॉग वीडियो हरे, त तुमन ह देख के सब्सक्राइब कर दुहू और व्यू कम मत करहू। आज सब हमर घर के मन ह सब खोली कुरिया में खुसरे हावे, तिहां ले मैं छत में चढ़ के वीडियो बनात हूँ। मोर कोई देखही ते घलक हाँस डारही। कैसन के बिना मौसम के बरसात होही त ठंडा तो लागिच ना। 3 दिन हो गे लगातार ठंडा लागत हे, तेहा अभी ठंडा नहीं लगत रहिस हे। अब तुमन ला का बताऊं मैं, हमर घर के हाथ सब फौरी धा फीज गे हावे। ऐसे करके दिखात हूँ, ये दे उरिस तो खोरी से सब फौरी धा फीज गे हे पानी के देखे। रात दिन तो 3 दिन हो गे पानी गिरत हे लगातार तेहा। अब मैं का बताऊं, स्कूल रहिस हे पहली, ये दे अभी यहाँ दुर्गा मंच भवन बना डाले हे आदमी मन ह। यही भवन ला बनाए बर पता नहीं कतना, का बताऊं मैं। अब आगे और वीडियो इसने डालत जाहूँ तो कम से कम देखहू। अब सब के सब गली में खुसरे हावे, अब इहाँ कुछ हो ना हो त काला दिखाऊं तुमन ला, बता भला। कुछ होतिस त दिखातेंव। गांव गली के बात हे जी, का बताऊं तुमन ला मैं। गांव के आदमी, का दिखाऊं तुमन ला मैं। अब छोटे से गांव हरे, एक आध दिन घूमहूं तब दिखाहूं कि हमर गांव कैसे हे, का हे। अब शुक्रवार के दिन इहाँ बाजार लगथे, लेकिन हटरी रोज लगथे, वो लगे भी हे वहां पे। दिखत होही, नहीं दिखत हे का? ए पार दिखत हे, वहाँ दे नाचा मंच तेकर लगे हे हटरी। पहली इहाँ पूरा स्कूल रहिस, प्राथमिक शाला, ये सब ला तोड़ के अब ये दुर्गा मंच भवन बना दे हे। इहाँ ये सब दुर्गा माड़े रहिस हे, पहली वो दुर्गा मंच वहाँ कर रहिस हे, अभी फिर यहाँ पे माता हा। मगर सब झन मन ओढ़नी ओढ़ ओढ़ के सुते हावे, कोई बैठे नहीं हे। लेकिन मैं हा, मोला नहीं लागे ठंडा फंडा, मैं एके झन छत में किंजरत हूँ। देख, किंजरना भी चाहिए, ठंडा के मौसम हरे ता घर में खुसरे रहबे ते थोड़ी ना बनही, है नहीं? लेकिन जे मन मजदूरी करथे ना, बनिहार बूता करथे, दूसरा घर खेत जा जा के अपन जिंदगी करत हे ना, ते मन घर में थोड़ी ना खुसरे होही, वो मन तो जातेच होही ना खेत खार। जइसने दे हमर आसपास के मन पूरा बनिहार बुतारी करथे, तब जिंदगी जियत हे बिचारी मन ह। अब ठंडा ल देखही ते कहाँ ला पइसा कमाही? दे हमर छोटे से मोर बहिनी ओढ़नी ओढ़ के सुते हुई दे। ठंडा के मौसम में कोई जागना नहीं चाहे। कहाँ जाती है? देख के आथों, कहाँ गे हे ते? कोन जानी कहाँ गे हे ते? नहीं सुते हे, यहाँ दिख रे हावे। एक झन वहां दे आवत हे किंजर के। हाँ? कति जाने से रहा? चलो, कहाँ पर है? मामी आगे तइसे लगथे, टुरा ह वहा दे देख, अपन एहे सन आवत हवे, दादी सन, अपन बड़े माँ का के घर डहान ले। चलो, का कति चन अइसे नानी? हाँ? का खेल खा? चल रे, मोर पाँव पर। Mummy papa. ए टुरी ह यहाँ दे खेलत हावे इंकर घर। और पापा कौन बने? बहुत बदमाश हे सच में। वाह, और तोर बेटी कौन है? का खेलथो? हाँ? अब अंते तंते भागे ना, गाड़ी मोटर चलत रहता, उसमें देख ले, किसको लगा के उतर के, भोसड़ी के उतर के। ए, निकल, चल, नाना बुलात हे, चल, चौकी जाबो कहीं, चल जा। त खेलो ना तब, का खेलथो ते? कोना खुसरे लुड़ू हा? लुड़ू खुसरे हे? देख के नहीं तो लटक जाबे, ज्यादा होशियारी मत दिखा। आई? काली मोरे माया हो कंकालिन मोरे माया। ले। काली मोरे माया हो कंकालिन मोरे माया। सब्सक्राइब करो का? सब्सक्राइब करो, मन करो। अउ ते ह का? एला। हाँ। नहीं करो। जोर से का? नहीं करो, सब्सक्राइब करो। अउ ते का? सब्सक्राइब करो, मन करो। का करो? टाटा। टाटा।